15 अगस्त तक तैयारी चलत हे भाई। हाँ, बरसात आथे त पूरा भर जाथे संगवारी हो, दिखा देती। रिम झिम बारिश रे, बहुत मजा संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं भाई के घर अंदर आ चुके हैं। तो भाई पानी में दिस, अच्छा खातिर डर गए से, पर भैया धन्यवाद। ठीक है, भाई देख सकत हो मोर साथ में। हेलो संगवारी हो, हमन के यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है संगवारी हो। आज है 14 तारीख, त आज हमन मोर दीदी जी गांव में हवन। हाँ। तो आज हमन, कल हमन एक ठो मौसी घर गे रहे, और आज एक ठो हमर छोटे मौसी घर जाबो। मतलब सब परिवार ला घूमिच लेबो कहत हन हमन। हाँ। हाय और करे। टिक, टिक, तहाँ टिक, ले टिक। शाम के हमर तई घर जाबो। तो जान दिही मौसी। हाँ। हाँ, देखत हन, रोके कथे कि नहीं कहते। तो फिलहाल अभी खाना पीना करबो, ब्रश अभी घसी नहीं, छत में आ गए हूँ वीडियो अपलोडिंग करे बर रील। तो जब आप मोर अभी तक फॉलो नहीं करे हो इंस्टाग्राम, तो फॉलो कर लो, वहाँ डेली अपडेट आत है एक ठा दू ठा। आ देख पूरा छा गए इंस्टाग्राम में, एकरे रील हा आत है सबसे ज्यादा। जोन देखत हो ते मन जानत हो। तो संगवारी अभी तो 8:15 हो गई, काफी समय हो गया संगवारी हो। खाना पीना खा खो के रेडी हो चुके हैं, बाहर भी निकल चुके हैं, गाड़ी भी हमर निकल चुके हैं, सवारी है तो सवारी भी निकल चुकी है। तो चलो यहाँ से हम चलथन ना, वीडियो बनाथे बहुत लागत है, चलते हैं तो। 15 अगस्त तक तैयारी चलत हे भाई। हाँ। तो संगवारी हो, हमन अभी बहनपुरी ले सीधा आ गए हन तेंदूभाठा, मऊहापाली, पुराना नाम है गांव के, आगे पुल हेवे। हाँ, बरसात आथे त पूरा भर जाथे संगवारी हो, दिखा देती। रायगढ़, एती देखा, रायगढ़ जिला में आपका स्वागत करता है। देखो संगवारी हो, रायगढ़ जिला पहुंच गए हमन, लेकिन ये सारंगढ़ जिला हो गए, बहुत दिन पहले सारंगढ़ जिला घोषित हो गए। धीरे धीरे बनत हे सब कार्यालय मन। तो संगवारी हमन पहुंच गए छिंद फाइनली, एकर एक ठऊ मौसी घर। और यहाँ देख सकत हव, उनका सेव केरा ले पैसा निकालत हे। कतक के लेबे? 100 रुपये। अरे, 50 रुपये निकाले हे। तो चलो, वही में देखे, केला लेबे। संगवारी हो, रोशनी हो, ही चल दी। देखो संगवारी हो, फाइनली केला लेके आ गए दोस्तों। बताबे कछु आप पीछू अब। ना। तो संगवारी फाइनली हम पहुंच गए मौसी घर, देख सकता बाइक, ठीक है। तो चलो ठीक है, 12:30 हो गए संगवारी, फाइनली खाना पीना मोर हो गए, जैसे यहाँ नहाए धोए, खाए पिए हो, बस आराम करत रहे मोबाइल में, टीवी देखत रहे, टीवी वीडियो से। तो एक जी भाई जगह मिलने जाहूँ कि मोर मन बताई, बहुत फेमस यूट्यूबर है। अगर मिले होइहा तो थंबनेल टाइटल तो देखी तारे होइहा, और नहीं मिले होइहा तो का बताऊँ मैं। लेकिन जाके अब सोचा तो मैं हूँ, खाना तो खाते थोड़ा आराम करथन, आगे चलथन, अपना देखे बर मिले जे। रिम झिम रिम झिम बारिश रे, बहुत मजा संगवारी हो। 2-3 दिन के बाद बारिश स्टार्ट होइस हे, अतका दिन फिर से गर्मी हो गई थी, 2-3 बार फिर से मौसम चेंज हो गए, अब बारिश होत हे हल्का हल्का, मजा आथे ज्यादा बारिश में। तो अब जे भाई जगह में मिले जात हो, अच्छा से मिल के आ जाओ। तो संगवारी फाइनली पहुंच गए सर सेवा। तो संगवारी फाइनली मैं पहुंच गए जहाँ आना रहिस, मैं पहुंच गया। वो भाई की जगह है, ठीक है। थंबनेल और टाइटल तो देख के तो समझ गई हो, लेकिन आज भाई ठेला नहीं खोले है, तो भाई फोन लगा रहे हैं, भाई जस्ट अभी घर अंगी से, तो चलथन वही मिले बर, ठीक है। तहन आगे आप मन ला दिखात हूँ, ये जगह ठेला फिलहाल लगाथे भाई है, लोकेशन देखे रहे हूँ, अंदर चलथन और देखथन, बातचीत करथन। तो संगवारी फाइनली मैं भाई के घर अंदर आ चुके हैं, तो भाई पानी में दिस, अच्छा खातिर डर गए से, पर भैया धन्यवाद, ठीक है। भाई देख सकत हो साथ में। तो भाई एक बार अपन नाम वाम बता दा। मोर नाम मुकेश है और भाई मोर मिले आए सराईपाली का, बहुत दूर है, लगभग 30 किलोमीटर है और बहुत अच्छा लगे भाई से मिलके। और भाई के चैनल अभी सब्सक्राइब कर दूँ और पहली बार छत्तीसगढ़ी बोला था मैं। हाँ, हमें छत्तीसगढ़ी में बनाते हमारे अपना पता है का भाई नाम बोले बोले का हमारे इलाके में भी बहुत आदमी अभी जाना चाहिए। और सर क्या मोर से क्या बसना सही पर सब्सक्राइबर ओकर बोले। अब आप मन तो हिंदी बनाते हैं, बहुत दूर दूर तक भी सब्सक्राइबर। हाँ, तो ठीक है संगवारी, भाई ला तो मिल जा रहे हैं, भाई के घर है जो किराए के रूम में रहते हैं। ब्लॉग जोन देखत हो या भाई के चैनल सब्सक्राइबर हो या भाई के तो पता चलिस गइस होही आप मन ला। तो चलो ठीक है, गाय में तो रील भी बनाना है, मैं स्टडी करके आए हैं, इंस्टाग्राम में कुछ कुछ में बनाना है मोला। अगर फॉलो नहीं करे हुए इंस्टाग्राम ला, तो जरूर जाके चेकआउट कर लो, वहाँ देखे मिल जाही भाई के साथ में रील, ठीक है। तो संगवारी हो, ठीक है संगवारी हो, 3 बज गए, अभी लगभग बजने वाला है, काफ़ी समय हो गए। भैया जगह रहे, बातचीत करें अच्छा से, कुछ कुछ और टिप्स समझाइस हे भैया। अब भाई संगवारी शुरू में कह रहे हैं कि शॉर्ट हुआ बनाए के, तो ओकर लिए सॉरी, कुछ पर्सनल ओकर प्रॉब्लम रहिसे, मैं बता नहीं सकूँ, सबके अपन अपन पर्सनल रथे। तो ऐसे ही बनाए हैं, एक दू ठो मिल जाए देखे बर, लेकिन गाना वाना कुछ रील नहीं बनाए के मैं, आप मन ला देखे बर नहीं मिले, ठीक है, ओकर लिए सॉरी। तो भैया ये देखे मोर साथ में, चलो ठीक है, बाय बाय, फिर मिलबो। अब मिलना छे, हमेशा मोर आना जाना है रास्ता। चलो, ठीक है। बीच बीच में मोर ब्लॉग ही जाबो मन के। हाँ। जब भी जगह रुकबो, चाट वाट खाबो, मस्त गुपचुप जाबो, ठीक है ना? चलो ठीक है, तो चलो संगवारी, गाड़ी चालू करथन और चलथन सफर में। चलो संगवारी हो, निकल गए भाई के घर ला भैया के। तो बहुत मजा आइस भाई जगह बातचीत करके, मोला भी अच्छा लगिस। अब बारिश पिटिर पिटिर करते थे संगवारी हो, का मौसम कुछ ठीक नहीं है, का बताऊँ आपको। तो चलो चलथन, अब रोशनी छिन जाबो। रोशनी अब जाएगी जहाँ कहत रहिस, कोन जानी मौसी हमर जान देही कि नहीं जान देही, पता नहीं। अब जाके देखथन, अभी जाबो तो तैयारी चली मोर ससुराल जाए के। बहुत दिन के बाद आप मन ला देखे मिली मोर ससुराल ला। अब जब भी आता बहुत टाइम में बाद आना पड़ते भाई, और हमेशा तो आना आए नहीं पड़े मोला, हमेशा कहाँ आना जाना पड़ी, बहुत दूर है। तो चलो आगे बने रहो, चलथन हमन ससीवाला छिन। संगवारी, पहले मैं घर पहुंच गया, पानी हल्का हल्का गिरती, ज़्यादा नहीं गिरती। आए दे मोर टुक टुक, कैसे मोबाइल देखा मोर टुक टुक, मोर वीडियो ला देखो, काकर काकर मोबाइल में साथ में कॉपी रह जाथे गा। उद्दे चालू कर देथे मोबाइल ला, देखा, अब रिमूव करे हो वीडियो ला, तब नहीं उद्दे गाना चालू कर देथे मोट मोट। ता दई घर जाबो के कुछ काम अपन सब्सक्राइबर मिले गे रिहिस, मोला लेगिस नहीं। तहूँ भेड़बे नहीं लागे जाए के लिए। गुपचुप खाओ। आज तो नहीं खुले ठेला पे लगा जो पानी की जरूरत, तबीयत ठीक नहीं। कुछ जगह घर किराए के घर में रहते हैं। संगवारी मन मिल के आगे ही देख रहे हैं। तो चलो देखथन आगे का करना है तेला। तो संगवारी फाइनली अभी आ गए हम छिन के मेन रोड में। यहाँ पर बाल कटिंग आ गए हैं, बाल कटाना भी दिख मोला, ठीक है। तो भाई मन अभी कटिंग करत हे, अभी नंबर लगी मोरो, अभी जैसे कटिंग करवा। तो संगवारी फाइनली देख सकते हो बाल कटिंग करवा रहे हैं, क्योंकि इसका बाल पूरा लटियारा भगत का बन गए संगवारी हो। काफ़ी समय हो गया, आधा एक घंटा हो गया बैठे रहे, आधा घंटा के बाद नंबर लगिस हे मोर भी। और वीडियो बनात नहीं बनिस, काबर तेला कहाँ जगह मोबाइल ला पका के दिखा, है ना। तो चलो चलथन अब फिर से मौसी घर। संगवारी मैं बाल कटा के फैंसी स्टोर आ गए हूँ। यहाँ पर देख सकत हो फैंसी स्टोर है। और यहाँ पर देख सकत हो मोर गाड़ी फ्लैग लगवा ले हैं, काबर 15 अगस्त आत हे अभी, ओकर बर देख सकत हो फ्लैग लगवा दे हूँ। तो अब बहुत अच्छा लगी। अब 15 अगस्त आने वाला है, 14 अगस्त है, लेकिन वीडियो ला थोड़ा लेट देखत हो या जल्दी भी देखत हो, ठीक है। चलो अभी पत्थर चलते हैं। तो संगवारी फाइनली मैं घर आ गए हूँ, मोर बाइक ला वहाँ कर दे हूँ, जैसे ले नहीं संगवारी हो पाइप ला खींच दे हूँ धोहा वाला। और यहाँ पर रोशनी देख सकत है काय करत है, ये देख चाउर नहीं मारत हे गोटी माटी ला, तहन खाना बनाही कैसे जी? हाँ। हाँ। तो संगवारी काफ़ी रात हो गई, तो टाइम आया तो हम अब ब्लॉग नहीं बनाए, का बोलते ना, आज के ब्लॉग काफ़ी लंबे हैं। अपन देख आज बहुत सारा ब्लॉग बनाया आज, आज बहुत जगह के गए थे ओती करके, तो ओकर बर ज़्यादा कोशिश करे छोटे ब्लॉग बनाए कोशिश करे मैं आज। तो ओकर और नहीं बनाए तो कटे में खाना पीना खा के पूरा रेडी, ब्लॉग भी मैं एडिट करके डाल भी दे यूट्यूब में, अपन देख के छे, ठीक है। तो चलो मैं आज के ब्लॉग ला यहीं एंड करत हूँ। अगर आप मन ला अच्छा लगिस हो तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। और आप बता रहे हैं कि मम्मी घर जाबो ससुराल के, तो जा नहीं पाए, कल जाबो, कल सुबह, कल के ब्लॉग को आप मन ला देखे मिलही, जाबो तो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।